देख सकते हैं कि हनुमान नगर में धूमधाम से होली मनाए जा रहे हैं और यहाँ पे लड़की लड़कियाँ का हो तारा का तो बेड न्यूज बा कॉमन न्यूज बा हो इनसे बताइए कि चलो बा चल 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 ए भैया कैमरा बा अरे छोड़ आईफोन बा कर तरु झगड़ा काहे के भौजाई सुन के हल्ला मोहल्ला जुटियाइल भौजी हो कुछ तो बोला होली तो खेला कर तरु झगड़ा काहे के भौजाई सुन के हल्ला मोहल्ला जुटियाइल अइलू जब से गमना तू बनत रहलू भोली साफ साफ बतावा यार से होली खेलबू की भतार से ना हम यार संगे खेलम मर्दा से ना होली हमर यार रंगी चोली जेकर मौत जैसे खेले ना केहू ना बोले सरधा हमर पूरल ना हम जब से आईनी डोली खेलम मर्दा से ना होली हमर यार रंगी चोली काहे के मरद के सतावतारू हो मजनुआ पे सब धन लुटावतारू हो भौजी कमन दिन तू देखावतारू हो भौजी कौन दिन तू देखावतारू हो म्यूजिक बाय अमित तिवारी काहे अपना सैया के समझे लू बेगाना जब से आइल बहनी गवना रंगले ना खजाना अपना देवरन से काहे न बतौलू बरसान कोनो रंग नहीं डाले साला खाली डाले पानी यार संगे होली खेले खातिर फानलू टोली बतावा ये भौजी का दिक्कत बा यार से होली खेलबू की भतार से यार संगे खेलम मर्दा से ना होली हमर यार रंगी ढोढ़ी सरधा हमर पूरल ना हम जब से आईनी डोली खेलम मर्दा से ना होली हमर यार रंगी ढोढ़ी म्यूजिक बाय अमित तिवारी बतावा ये पायल तोहर का इरादा रंजन अमन राजू बोलत बड़ जादा फागुन में भैया के देत बारू धोखा कहतनी देवरू हमके न रोका प्रेमी गुंजन कहता रे कुछ ना बोली नमस्ते प्रणाम कैमरामैन फोकस कीजिए ये औरत अपनी मर्द के साथ धोखा दे रहे हैं आखिरी बार कहता ए भौजी केकरा से होली खेलबू हम यार संगे खेलम ई ना सुधरे खेलम मर्दा से न हो